सुकमा जिला के कोंटा ब्लॉक म जिला प्रशासन डहान ले स्वीप कार्यक्रम के तहत निकाले गिस साइकिल रैली। सुकमा जिला के कोंटा म जिला प्रशासन डहार ले मतदाता जागरूकता अभियान के शुरुआत करे गिस। एखर अंतर्गत आज साइकिल रैली निकाले गिस, जेमा सुकमा जिला के कोंटा विकास खंड के जम्मो अधिकारी, शिक्षक, कर्मचारी और छात्र मन भी शामिल होइन। ए विषय म कोंटा जनपद पंचायत के सीईओ कैलाश कश्यप बताइन कि अवइया विधानसभा चुनाव म ज्यादा से ज्यादा मतदाता मन ला जोड़े के प्रयास करे जात हे। जौन भी युवा मतदाता के आयु अवइया 1 अक्टूबर के 18 साल पूरा हो जाही, ओमन ला विधानसभा चुनाव में वोट दे के प्रयास करे जाही। कैलाश कश्यप के यहू कहना रहिस कि नवा मतदाता मन ला मतदाता के अभियान से जोड़े के बाद ही मतदान के प्रतिशत में बढ़ोतरी हो सकत हे। विधानसभा चुनाव के मद्देनजर आज स्वीप कार्यक्रम के अंतर्गत मतदाता जागरूकता कार्यक्रम हम लोगों ने चालू किया है। उनकर यहू कहना रहिस हे कि नवा मतदाता मन ला जोड़े के साथ ही लोकतंत्र के प्रति ओमन के मन में आस्था पैदा करे के भी प्रयास करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।